සිම්පල් කන්වර්සේෂන්ස් හොඳයි අද අපි කතා කරන්න බලාපොරොත්තු වෙන්නේ සාමාන්‍ය කතනේදී භාවිතන වාක්‍රට අඩංගු සන සංවාදය මුලින්ම අපි සංවාදෙ මොකක්ද කියලා බලමු ඔය අපේක හොඳයි කාංචනා මෙතන හිටියා දැන් ටිකකට කලින් ඈද වැඩට ගියේ නැද්ද නෑ ඈද වැඩට ගියේ නෑ ඈ අසමින් හිටියේ ඔයාගෙන ඈ කියනවා ඔයා අහිංසකයි කියලා ඔයාට යනවද कांचन दैन एद कांचन दैन मगे नमति ऐ ऐद वेडट की नैत्ति मुखद कांचना रस्साव इपावेला एट रस्सावाक नैति उन्नत मट एव विवाह करगण ओने हुदय दैन अब्बल मे वाकराटे कोमदपि इंग्लिश भाषा परिवर्तने करगत्ति कियला मुलिन्म ओया आप एक हुदय एक हों कि असल बाद वाक्य निर्माण भावता करे इट्स गुड कि वाक्यटा वैया आप एक हों इट्स गुड यू केम कांचना मेतन हिटिया देन टिकट कालीन देन मोहतकट कालीन कांचना मेतन हिटिया आदित कालीन हिटिया कांचना वोस कांचना वोस हियर जस्ट अ मोमेंट अगो मोहतकट कालीन ऐद वेडट गेन अद ගියේ නැද්ද තත්ත්ව කාලෙන් නැත අර්ථයෙන් තමයි ප්‍රශ්නේ අහන්නේ ගියේ නැද්ද did not didn't didn't she go didn't she go to work today ඈද වැඩට ගියේ නැද්ද නැහැ ඈද වැඩට ගියේ නැහැ ගියේ නැහැ අදිට කාලේ නැත අර්ථයෙන් තමයි ප්‍රශ්නේ කියන්නේ වාක්‍ය රටාව කොන්න ගන්න no she didn't go ඈ ගියේ නැහැ she didn't go to work today ऐद वेडट गिए नह ऐ असमीन हिटिए ओयागेन ऐ असमीन हिटिए तो अतीत काले केरमीन पैवती क्रियाव अभी कि नो मैं वाक्य रटाव पास्ट कंटिन्यूअस टेंस के वाक्य रटाव अभी दान वर्तमान काले केरमीन पौधन क्रिया उत्तर करने ईस आयाम सोग क्रियापदे आई एन जी फॉर्म के वागे में अतीत काल भावित करने फोर्स व समग क्रियापदे आई एन जी फॉर्म में तो शी वॉज आस्किंग ऐ असमीन हिटिए अबाउट यू ओया गैन ऐ कियनवा ओया अहिंसकाय किरा ऐ कियनवा वर्तमान कालेन तमाय कियन कियनवा किरा तर शी सेस दैट क्यूवा के अधिक बात करने सेड ऐ कियनवा शी सेस दैट यू आर इनोसेंट ओया अहिंसकाय किरा ओया होंदा ही किरा को शी सेस दैट यू आर गुड ओया तन यानवा द ඔයා යනවද තර්පේ අනාගත කාලෙන් අදහස් ලබා දෙන ප්‍රශ්නයක් තමයි අපි මේ අහන්නේ අනාගත කාලෙන් තීරමක් හද තමයි අපි අහන්නේ ඔයා දැන් යනවද කියලා. ඒතර ඒ වාක්‍ය නිර්මාණය කරලා භාවිත කරන්නේ will මුලට දාලා will you go now ඔයා දැන් යනවද. ඒතර මේ වගේ will මගින් ප්‍රශ්නයක් අහද්දී අපිට ලේසියෙන් උත්තර ලබා දෙන්න පුළුවන් ඕන නම් ඔව් මම යනවා කියලා කියද්දි yes i will කියලා. එහෙම නැත්නම් no i won't කියලා මම යන්නේ නැහැ කියන අදහස. කාංචනා දැන් එයිද अनागत कालीन में यहाँ कांचना एद विल कांचना कम नाउ कांचना देन एद कांचना देन मग इनवा एति मग इनवा एति तो अब देना वाक्य निर्माण लाती ने वर्तमान काले केरमीन पावदन क्रियावाक मत मई है भाई अभी अनुमान किया अनुमान के वाक्य निर्माण कराने सब्जेक्ट का तेक मे बी समग क्रियापदे आई एन जी फॉर्म के तहत भाविता कराने कांचना मे बी कमिंग कांचना इनवा एति अनुमान किया कांचना मे बी कमिंग ऑन द वे नाउ ऐ ऐ अद वेरट गे नैत्ते ऐ वाई वेरट गे नैत्ते अतीत काले नतारते नाने वाई डिडंट शी गो ऐ गे नैत्ते डिडंट शी गो टू वर्क टुडे मुकद कांचना में रस्साव एपावेला अब एपावेला के वाक्य निर्माण कर भाविता करने फेड अप मे रस्साव नाम पदयाक ने तो भाविता करने सब्जेक्ट का तेक इस आ एम फेड अप विद तमाई भाविता करने एड मेरा साव इपावेला बिकॉज कांचना इज फेड अप विद दिस जॉब कांचना ट मेरा साव इपावेल तो आप जानो क्रियापदयाक नाम भाविता करने फेड अप समग क्रियापद संबंध करने इस आ एम फेड अप ऑफ
ක්‍රියාපදයේ ing ස්වරූපය උදාහරණයක් විදිහට ඇයට වැඩ කරලා එපා වෙලා කිව්ව she is fed up of working of සමග ක්‍රියාපදයේ ing ස්වරූපය තමයි භාවිත කරන්නේ ක්‍රියාපදයක් නම් ඇයට රස්සාවක් නැති වුණත් මට ඇයව විවාහ කරගන්න ඕනේ ඇයට රස්සාවක් නැති වුණත් what කියන ආකාරයේ වාක්‍ය නිර්මාණයකදී භාවිත කරන්නේ වාක්‍ය ටයිම් වලට although දානවා although she hasn't a job she has not a job ඇයට රස්සාවක් නැති වුණත් මට ඇයව විවාහ කරගන්න ඕනේ I want to marry her